नाज़रीन, ॻोठ सिंधी बुटड़ा मां ख़बर ॾींदा हलूं। ॻोठ सिंधी बुटड़ा में PTI तरफ़ां जलसो मुनक़द कयो वियो। शहरनि वॾे तइदाद में शिरकत कई। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ तरफ़ां नामज़द कयल उम्मीदवार बराए चेयरमैन UC सिंधी बुटड़ा ते शौकत अली बुटड़ो ऐं काउंसलर समीर लाजतोई तरफ़ां वर्क तेज़ कंदे सिंधी बुटड़ा शहर में हिकु जलसो मुनक़द कयो वियो, जंहिंमें अॻूणे वज़ीर आला सिंध लियाकत अली ख़ान जतोई जी दबंग एंट्रीअ सां शिरकत कई ऐं SUP अॻवान गुलाम मुस्तफ़ा चांडियो शिरकत कई। जलसे खे ख़िताब कंदे लियाकत अली ख़ान जतोई चयो त 14 सालनि खां करप्ट हुकूमत अवाम जो रत चूसियो आहे। हाणे वक़्तु अची वियो आहे हिन करप्ट हुकूमत मां जान छॾाइण जी। सिंधी बुटड़ा में अवाम खे ॿुधाइण थो चाहियां त हाणे वक़्तु अची वियो आहे त सिंधी बुटड़ा जी अवाम खे हक़ वठी ॾियण जो। मूंखे ख़बर आहे हिन वक़्तु करप्ट हुकूमत वारा तव्हांजो रत चूसियो आहे। हिन चयो त असांजे कारकुननि ते कूड़ा केस दाख़िल करे उन्हनि खे दबाइण जी कोशिश कई वई आहे, जेका पूरी न थींदी। हिन चयो त हिननि घणो मूंखे केराइण जी नाकाम कोशिश कई, पर आउं हिननि खे केराईंदसि। हिन चयो त दादूअ जे 7 अरब रुपया, मेहर जी 5 अरब, केन शाह जी 3 अरब जो ही 3 अरब रुपया बचत आहे, पर तरक़ियाती कम को बि न थी सघियो आहे। बरसात पवण खां पोइ जी सूरत हाल तव्हां ॾिसी सघो था। शहर गंदगी जा ढेर नज़र अची रहिया आहिनि। रोडनि रस्तनि घिटियुनि ते नालनि जो गंदो पाणी जमा आहे। छा कयो आहे हिननि अवाम लाइ? पंहिंजा पेट भरण लाइ आहिनि। तव्हां पंहिंजो क़ीमती वोट हक़ीक़ी हक़दार खे ॾेई कामयाबु कंदा। आउं सिंधी बुटड़ा जे अवाम जो शुक्रगुज़ार आहियां जंहिं मूंखे हमेशह मान ॾिनो आहे। रिपोर्ट अयाज़ अली सियाल, अमल न्यूज़, सिंधी बुटड़ा।